त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सबले पहले ये वायरल वीडियो ला देखथन, तहान एकर फनी कमेंट ला पढ़थन। कैसे रे भो हिंदुस्तानी भाऊ, बहुत उल्टा सीधा बोलत हस रे सारा। अभी पांडा बेंदरा कुला निकले नहीं है, तैं ह कुला म घुसरे बर तैयार हो गे सारा। अगर तैं छत्तीसगढ़ में नजर आ गे ना, माँ कसम तोर अंडा के चीला बना के ना बनबरही कुला म भर दूँ। अगर बनबरही बर्दाश्त नहीं कर सकी तो मुसवा कुला म भर दूँ और मुसवा ला भूंज भांज के ना कोलिहा ल खवा दूँ सारा, 100 जन्म तक ना पैदा ही नहीं होवे। और तैं अपन हर वीडियो में गाली दे के बोलत हे ना, अगर छत्तीसगढ़ के मन ह तोला गाली दिही ना, माँ कसम तैं बनबरही कुला निकले बर 100 बार सोचबे रे सारा जगबकहा किरहा भड़ुआ रोगहा। तैं का कहिबे वो किरण भौजी? से रे मुंबई के हिंदुस्तानी भाऊ, भड़ुआ नहीं त ओमा का करे रोगहा? त गाली देवत हे, जतका छत्तीसगढ़ के औरत मन ला गाली देबे त हम सब औरत ला पढ़थे रे बेर्रा। तो चलिए शुरू करते हैं। Super bro. बिल्कुल सही, मजा आया। छत्तीसगढ़ वाले इसकी रेल बना देंगे। तहूँ हा कमेंट करना जी। अभी तो सिर्फ दो झन मन बके है, इतने में भाऊ के दिमाग चकरा गे होही। पिट सारा ला। जोरदार बोले हस भाई। एला छोड़, सबसे पहले मोर चैनल ला सब्सक्राइब कर। त संगवारी हो, ये भाऊ अपन आप ला बहुत बड़े क्रिएटर समझथे, त हमर छत्तीसगढ़िया ताकत ला दिखाओ। कमेंट सेक्शन में ऐसे ऐसे कमेंट फेंक के मारो कि एला पढ़े में शर्म आ जाए।